जहाँ दियो नाम ततसार, धुरते बंदन राम जी, जां मेट्या भरम विकार। तिरते बंदन सब संत जन, अनंत कोट जन सार, जिनकी पद रज परसतां, हंस उतर जग पार। ऐसा भेद बतावजो सिमरत गुरु मेरा, राम मिले इण देह में काटूं विष झेरा। कुदरत तेरी साइयां मुझ लखी न जावे, मो मन ऐसी उपजे कैसे हर पावे। देह अस्थूल न रूप के धर गावन काया, किस विध मेला कीजिए त्रिभुवन पत। पूरब प्रीत पिछाण के मेरे घर आओ, मैं दुखिया तुम बाजरा मुझ दरस दिखाओ। मैं निर्बल बलहीन हूँ, मुझ सझे न काहीं, शरणागत सुत राम के, हर मिलियो मुझ माहीं। सभा ने राम राम। राम राम। राम राम। बांदा केवे है मन ने, मन ने समझावे महाराज। और इणी तरह उपदेश री दृष्टि हूँ महाराज है, सभी नर नारियां ने समझावण री कोशिश करे, वो आपां ने समझणो है। महाराज कई समझावे है, ओ नर मोय न जाणे जी बांदा, ओ नर मोय न जाणे, आगे वस्तु न देखी किसने, आगे वस्तु न देखी किसने, कानां सुणी रे बखाणे, कानां सुणी रे बखाणे। ओ नर मोय न जाणे जी बांदा, ओ नर मोय न जाणे। ए जली रे सजीवन लातां गूंदे, जली रे सजीवन लातां गूंदे, खोद कोई नहीं लावे, खोद कोई नहीं लावे। ए यूं बिन भेदी मोसूं कर बातां, यूं बिन भेदी मोसूं कर बातां, खाली रे उठने जावे, खाली रे उठने वे। ओ नर मोय न जाणे जी बांदा, ओ नर मोय न जाणे। ए पारस लेर बीत में चुण दे, पारस लेर बीत में चुण दे। मणि यूं पारस लेर बीत में मिणकों रे गहिले ओड़े, मणकों गहिले ओड़े। यूं बुधहीन जगत में ज्ञानी, यूं बुधहीन जगत में ज्ञानी, मोसूं रे नैन जोड़े, मोसूं रे नैन जोड़े। ओ नर मोय न जाणे जी बांदा, ओ नर मोय न जाणे। ए ज्यूं मूरख चितरामण पावे, ज्यूं मूरख चित वारे सिर वावे। यूं मद भाग्यां रे मोकूं फेंक्यो, यूं मद भाग्यां रे मोकूं फेंक्यो, नेड़ो रे कोय न आवे, नेड़ो रे कोय न आवे। यूं नर मोय न जाणे जी कांता, ओ नर एक सुखराम सुणो नर नारी, सुखराम सुणो नर नारी, ओ मारो अंग होई, ओ मारो अंग होई। ए ज्यों चितरामण में गुण प्रगटे, ज्यों चितरामण में गुण प्रगटे, निज मन माने सोई, निज मन माने सोई। ओ नर मोय न जाणे जी कांता, ओ नर मोय न जाणे। ए नर नारियां, ओ संसार, ए नर मने नहीं जाणे। जाणे किने है? माता पिता ने जाणे, यानी माया ब्रह्म री भक्ति ने जाणे। माता पिता ने जाणे और माया ब्रह्म री भक्ति ने जाणे। माता पिता ने छोड़िया बिना, गुरु रो पद रो सहारो धारण करिया बिना उण जीव रो कल्याण नहीं रेवे। जब तक गुरु पद री भक्ति धारण नहीं करे, माया ब्रह्म री भक्ति धारण करे कि महाराज केवे है कि इणूं जन्म मरण कोनी मिटे, मारी भक्ति ने जाणे कोनी, सत री भक्ति में आवे कोनी। ओ नर मोय न जाणे जी, क्यों? आ चीज है आगे वस्तु ने देखी कोनी। कोई मोक्ष देखियो कईं आज पहली कोई, हैं? तो महाराज केवे है, आगे वस्तु न देखी किसने, कानां सुणी बखाणे। केवे जरूर है, कानां सुणियोड़ी के मोक्ष, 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 परम मोक्ष, परम मोक्ष। अरे देखियो कईं, अनुभव करियो कईं? तो ई वास्ते अनुभव तो किणो करियोड़ो है? माया ब्रह्म रो करियोड़ो है, माता पिता री भक्ति रो करियोड़ो है। माता री कईं सेवा पूजा अजीक होम यज्ञ तीर्थ व्रत दान पुण्य अद तक री भक्ति धारण करियोड़ी है और पिता री भक्ति शुरू द्वारा ब्रह्म तक रो ध्यान भी करण वाला मिल गया। पण महाराज के मारी भक्ति तो वा है, सुरत में सूं भी अलग है, जो गुरु पद देश री भक्ति है। तो ई वास्ते गुरु पद है कुण? बांदा आनंद पद गुरु होई, आनंद पद है वो गुरु पद देश है। वा गुरु पद देश री भक्ति धारण करिया बिना जन्म मरण मिटे कोनी। ई वास्ते क्यों नहीं मिटे? कि मने नहीं जाणे, गुरु पद देश ने नहीं जाणे, और जाणे किने है? माया ब्रह्म ने जाणे, माता पिता ने जाणे। तो कईं समझावे महाराज, आगे वस्तु न देखी किसने, कानां सुणी बखाणे। तो महाराज के यूं बिन भेदी मोसूं कर बातां, जड़ी सजीवण लातां गूंदे। अरे घास काटण वाला जंगल में जावे, संजीवनी जड़ी भी उणां मायने है, घास रे मायने है, पण उणी जाणकारी नी रहणा सूं उणे घिसण ने आ जावे, खोद ने कोई नी लावे, उणां गुण ने, उणां पराक्रम नी जाणकारी कोनी, क्योंकि उणो भेद कोनी। तो महाराज केवे, जड़ी सजीवण लातां गूंदे, खोद कोई नहीं लावे, यूं बिन भेदी मोसूं कर बातां। अरे आवे मारा कने, ज्ञान चर्चा करे, ज्ञान चर्चा करे, पण पल्ला झाड़ संगत करे। कोई आ नी पूछे कि ओ साधन कीकर है, कि क्यों करियो जावे, तो महाराज के वो नी पूछे। कानां सुण परा ने वे चलिया जावे, यानी पल्ला झाड़ संगत करे, धारण नी करे, धारण नी करे। जब तक धारण नी करे, जब तक उण देश री प्राप्ति नहीं रेवे। तो महाराज केवे, जड़ी सजीवण लातां गूंदे, खोद कोई नहीं लावे रे, यूं बिन भेदी मोसूं कर बातां, खाली उठने जावे रे। बिना भेदी जाणकारी नहीं है कि भक्ति किती तरह री है। वे तो माता पिता ने जाणे, गुरु ने कोई जाणे ही कोनी, गुरु ने जाणे ही कोनी। अठे आपां इत्ता बैठा हां, एक बच्चा ने छोड़ दो, तो बच्चा ने छोड़ दो, सबां रो मूंडो देख, और जो अपनी माँ रही या पिताजी रही, उणी गोद में बैठ जाई, उणी गोद में चल्यो जाई। अरे संत भी कने बैठा है, कोई गुरु भी बैठा है, तो उणां कने नहीं जावे। जाणे किने है? कि माता पिता ने जाणे। इणी तरह सब संसारी है, माता पिता यानी माया ब्रह्म री भक्ति ने जाणे, मारा गुरु पद देश री भक्ति ने कोई जाणे कोनी। ई वास्ते गुरु रो सरनो लिया बिना जन्म मरण मिटे कोनी। तो महाराज कांई समझावे है, जड़ी सजीवनी जड़ी रो कोई दोष थोड़ी है, क्योंकि उणरो भेद कोनी, उणरो भेद नहीं है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, अरे पारस है पारस, पारस है सो पारस वस्तु है, वा ऐसी चीज है जो तमाम लोहड़ो है, अगर उणने लाग जावे तो उणने सोनो कर देवे, वो फिर लोहड़ो नी रेवे। इणी तरह पारस रे समान सतगुरु जी महाराज है, वे लोहड़ा रे समान जो बार बार काट लाग रियो है, जन्मनो और मरनो, जन्मनो और मरनो। अगर सतगुरु जी महाराज मिल जावे, वे पारस रे समान है, फिर बाद रे मायने उणने 84 रो जो काट लागतो हो, वो काट खत्म हो जावे, वो काट नी लागे, 84 रे मायने नहीं आवे। तो महाराज फरमावे है, पारस लेर भीत में चुण दे, मिनकू गईले फोड़े रे। अरे पारस री जाणकारी कोनी, ई वास्ते उणने पत्थर समझ परो और भीत रे मायने चुणाई रे मायने काम में ले लेवे, तो पारस रो दोष है कांई हो? है? क्योंकि आपां ने भेद कोनी, जाणकारी कोनी। तो ई वास्ते महाराज फरमावे, पारस लेर भीत में चुण दे, अरे मणक्यूं गईले फोड़े रे। अगर चित्रामणी मिल जावे या मणि मिल जावे, उणां पराक्रम री जिणने मिल गई है, उणी जाणकारी कोनी। अरे मणि रे मायने कांई गुण है, उणी जाणकारी कोनी रेणा सूं उणने है गण लेने फोड़े, उणने फोड़ देवे, उणने गुण री जाणकारी कोनी। अरे मणि तो वा है जबरदस्त, अगर कोई ने सर्प काट जावे और सर्प काट जावे, उण सर्प काटवा वाली रे माथे फेर दो उणने, उणरा पूरा विष ने खेंच लेवे, उणरा मायने वो गुण है। जो आपणे जन्म जन्मांतर रो विष लागोड़ो है, विष ही है। जन्मनो मरणो, जन्म मरणो, वो तो विष ही है नी। तो ई वास्ते अगर वो मिल जावे पारस रूपी, यानी मणि रूपी शब्द कुदरत कळा, तो महाराज केवे है, फिर जेर नी लागे, जन्म मरण में नी आवे। तो महाराज केवे है, उणरा मायने गुण में जाणकारी कोनी कि इण मणि रे मायने कांई गुण है। और वो जेर ने खेंच लियो और वा ही मणि दूध में डाल देवे, तो वो दूध है अमृत वे जावे। कांई वे जावे? वो अमृत वे जावे, उणरा मायने वो गुण है। तो महाराज फरमावे है, पारस लेर भीत में चुण दे, मिणकू गईले फोड़े, यूं बुद्धहीन, अरे जो बुद्धि रा हीन है, जो संसार रे मायने, यूं बुद्धहीन जगत में ज्ञानी। किणने बताया है बुद्धि रा हीन? ज्ञानी। ज्ञानी रहता ही है, महाराज केवे तो बुद्धि रा हीन है। तो महाराज कांई समझावे है, यूं बुद्धहीन जगत में ज्ञानी, अरे मोसूं नेह न जोड़े रे, म्हाराऊं प्रेम नी करे, म्हाराऊं जुड़े कोनी, म्हाराऊं जुड़े कोनी। वेने तो आदत पड़ गई माया ब्रह्म री भक्ति करणो, संसार में रहणो, 84 भोगणो, आ आदत पड़ गई। ई वास्ते म्हारा गुण ने, म्हारा पराक्रम ने वे जाणे कोनी, क्योंकि वेणा मायने बुद्धि नहीं है, विवेकता नहीं है। बुद्धहीन जगत में ज्ञानी, मोसूं नेह न जोड़े रे, म्हाराऊं प्रेम नहीं जोड़े। तो महाराज फरमावे है, जो मूर्ख चित्रामण पावे, ले कोवा सिर बावे रे। अरे चित्रामणी झणी री, चित्रामणी जो वस्तु है, उणी जाणकारी नी रेणा सूं, उणने कागला उड़ावण ने काम में लेवे। कांई है? कागला उड़ावण ने काम में लेवे, कोवा उड़ावण ने काम में लेवे। एक गडरियो हो, गडरियो, गडरियो हो, यानी गडरियो किणने केवे अठे? जो लड़ियां चरावे, लड़ियां चरावे, बकरियां चरावे, जंगल में जावे। अरे धूप पड़े, जोरदार धूप पड़े, लुआं चले, उणने कांई है कि वा चित्रामणी मिल गई। चित्रामणी मिल गई, चित्रामणी मिल गई तो वो कांई अच्छी वस्तु देख ने अपणा जेब रे मायने रख ली। अबे बड़ो भारी तावड़ो पड़े, जणे विचार करियो, अरे एक अठे मोटो वृक्ष पैदा वे जावे तो मैं भी उण वृक्ष रे नीचे आराम कर लूं और म्हारी लड़ियां है, ये भी आराम कर ले। अब देखो उणरो गुण, वो मन में चिंतन करता ही उणरे जेब रे मायने वा चित्रामणी ही, बड़ो भारी वृक्ष पैदा वे गयो उठे, बड़ो भारी वृक्ष पैदा वे गयो। अरे वो तो कांई लीला, उणने मालूम कोनी कि म्हारे मायने, म्हारे कने वा चित्रामणी है। वा धीरे धीरे वो विचार करियो, अरे अठे एक मोटो तालाब वे जावे तो म्हारी लड़ियां भी है, वे भी पाणी पीवे, मैं भी हिनान करूं, मैं अठे आराम कर सकूं। तो वो चित्रामणी जड़ी रो, चित्रामणी रो गुण हो उणरो, चित्रामणी रो गुण हो, उठे बड़ो भारी तालाब पैदा वे गयो। अब पैदा वे गयो, जणे त्रिलोकी रा जो को भी भोमिया है, जो मोटा ओहदा माथे बैठा है, वेने चिंता वे जावे, चिंता वे गई, उण इंद्र ने चिंता वे गई, अरे वो तो मूर्ख है, कठे म्हारो सिंहासन नी मांग ले, हैं? इणा कने आज जड़ी, इणा कने है वो तो। चित्रामणी तो है इणां कने, वो आनी है, म्हारो सिंहासन इंद्र रो राज नी मांग लेवे, तो वो कांई करियो हो, कौवा रो रूप धारण करियो और कौवा रो रूप धारण कर एक बूढ़ी लड़ी ही, उणने फफोला रियोड़ा, फफोला रियोड़ा, फाला रियोड़ा, तो वो उणां माथे आई ने पूंछ लगावण री कोशिश करे। उणां कने दूजो कीं चीज तो ही कोनी, वो हो चित्रामणी ही, वो ले परो ने कौवा रे साथे पाई दी। और वो तो कागलो बणियोड़ो इंद्र हो, वे तो फुर लेने उड़ गयो। तो वो तो मूर्ख ही हो नी। तो महाराज कांई समझावे, ज्यूं मूर्ख चित्रा, अरे इणी तरह ओ मनुष्य शरीर चित्रामणि री तरह है, मन चीत्या कारज इण मायने रह सके है। बड़ा बड़ा देवता भी इणा इच्छा करे, इणी इच्छा करे कि म्हाने भी मिनखा तन मिले और म्हां भी केवल री भक्ति कर उण 17 पद रे मायने म्हे जावां। भी इतो जो तो यूं आज तो इतो जबरदस्त है, ये सांसां रूपी पूंजी है, जो परमात्मा रो शब्द है, वो भी चित्रामणि री तरह है। जो धारण कर लेवे, धारण कर लेवे, तो मन चीत्या कारज ले जावे। जो जन्म जन्मांतर भक्ति करता आ रिया हां, वा भक्ति छूट भ्रम मिट परा और सतपद री प्राप्ति उणने रे जावे। तो महाराज फरमावे, ज्यों मूर्ख चित्रामण पावे, ले कौवा सिर बावे रे। यूं मद भाग्या मोकूं खेंच्या, मद केवे अहंकारी ने, मैं तो करूं हूं, मने कांई समझावे, हैं? म्हारे कने भक्ति है, मैं सेवा कर रियो हूं, मैं पूजा कर रियो हूं, मैं यज्ञ कर रियो हूं, मैं सूरज द्वारा ब्रह्म तक रो ध्यान कर रियो हूं। अरे महाराज रो ध्यान तो सूरज नीर सूं भी अलग है। तो महाराज कांई केवे है, यूं मद भाग्या मोकूं फेंक्यो, नेड़ो कोई नहीं आवे रे, नेड़ो आवे ही नहीं। क्यों कि महाराज रो ज्ञान तो निर्मल रो ज्ञान है, निर्मल होकर आवजो जब तारूंगा सोय। अरे बिना माथे तो अहंकार है, वे तो मदभागी है, विने ज्ञान रो अहंकार, कोई ने कहणो अहंकार, कोई ने रूप रो अहंकार। तो महाराज केवे है, आ बात मने बणे कोनी। तो यूं मद भाग्या मोकूं फेंक्यो, नेड़ो कोई न आवे रे। के सुखराम सुणो नर नारी, हे नर नारियां म्हारी बात ने सुणो। ओ म्हारो अंग होई रे, म्हारो अंग तो ओ है कि ज्यों चित्रामण में गुण प्रगटे, निज मन माने सोई रे। अरे अगर निज मन स्वीकार कर ले कि आ चीज सच्ची है, आ सच्ची भक्ति है, आ कुदरत कला है, ओ प्रगट रही, ओ प्रगट रह गयो, उणा माथे विश्वास कर लेवे, निज मन मान जावे, तो महाराज के उणो उद्धार देता टेम कोनी लागे, समय नहीं लागे। ऐसो महाराज रो पराक्रम है। तो ई वास्ते महाराज केवे है, हे नरा, इण भक्ति ने थे धारण करजो। तो ई वास्ते महाराज फरमावे है, म्हारो देश तो अमर देश है, अमर देश है। और अमर देश में मैं आऊं हूं, के वास्ते आऊं? हंसां रा वास्ते आऊं, थारा वास्ते आऊं। तो ई वास्ते अमर देश स्थान हमारा, जासूं हम चले आया। हंसा का जरमो जुग माही, अवगत मोय पठाया। जिणी गति लखणा में नी आवे है, वे परमात्मा थारा वास्ते, हंसां रा वास्ते मने अठे भेजियो है। साच झूठ का करूं निवेड़ा, भेदा भेद न राखूं। अरे साच कांई है, झूठ कांई है, कोई तरह रो भेद नी राखूं। अरे साच है जिको तो ब्रह्म है और झूठ है जिको माया है। माया कांई है? वो शरीर है माया। देखो, पेलम तो शरीर माया है, जिणो नाश रे जी, नाश रे जिको सब माया है। और जिणा आधार हूं आपां बोल रिया हां, जिण चेतन रा आधार हूं बोल रिया हां, उणो नाश नी रेवे। वो तो ईश्वर अंश जीव अविनाशी, वो तो अविनाशी रो अंश है, जिणो कदेई नाश नी रेवे है। वो तो कपड़ो पुराणो पड़ जाए ना, पर कपड़ो दूसरो धारण करां हां, इणी तरह शरीर दूजो धारण करां। शरीर दूजो धारण करां, शरीर भी केड़ो मिले, इण मायने आय, जैसा जैसा कर्म करां, जैसो जैसो शरीर मिल जावे। कर्म प्रधान विश्व कर राखा, जैसा करे तैसा फल चाखा। तो ई वास्ते जैसा जैसा कर्म करे, इण मनुष्य शरीर मायने आय, तो आगे विने शरीर भी इण मुताबिक मिले, जे कर्म रा आधार हूं। तो ई वास्ते महाराज केवे है, मने मिनखा तन मिलियो, जो सबऊं उत्तम जूणी है, जो देवता ने दुर्लभ है, उण मायने मैं आयो हूं। और आय ने म्हारा वां सत्ता है, वा परमात्मा री सत्ता, वे परमात्मा मने भेजियो, अवगत परमात्मा। अठे आय ने मैं वही निर्णय करूं कि भाई साच कांई है और झूठ कांई है। तो ई वास्ते सभी करूं न्याव सूं दोरा, असत मुख नहीं भाखूं। अरे असत बात नहीं कहूंगा। जीवां रे वास्ते धोखो नी करूंला। तो ई वास्ते महाराज फरमावे, सभी संसार रा ज्ञानी, ध्यानी, वेदांती, पंडित है, सबां ने आह्वान करे कि म्हारी शरण में आओ, सबां ने आह्वान करे। पंडित सुणो सकल जुग सोथा, भेद अभेद बखाणूं। भेद कईं है, अभेद कईं है, यानी माया कईं है, ब्रह्म कईं है, इणो मैं बखाण कर और थाने बताऊं के पूरण ब्रह्म पुरातन पहला, तां मिल राम तै ठाणूं। अरे मैं तो उण देश री भक्ति बताऊं हूँ जो पिताजी रो देश है पूरण ब्रह्म। पूरण ब्रह्म पिता है मेरा, इंछा मेरी बाई। सत्य स्वरूप आनंद पद गुरु हमारा, याद कियो मुझ भाई। ने अंछर कागज गुरु भेज्यो, बांच सही हम किया। अब हम चल्या अगम को भाई, मात पिता तज दिया। तज दिया। अब माया बंध सूं मैं अलग रह गयो और म्हारा स्वरूप में म्हारो राम जी रो पद, म्हारा देश रो पद, म्हारा पिता रो पद, म्हारा पति रो पद है, वो मने अनुभव वियो, जानकारी रहेगी, मैं उण देश में जाऊं। तो ई वास्ते वो कठे है, पिताजी रा देश हूँ अलग है। साची कहूँ झूठ नहीं भाखूं, सब कानां सुण लीजो। रमता राम सकल घट व्यापक, पण परम पद चित दीजो। अरे मैं साची कहूँ, झूठ नी कहूँला, कानां द्वारा सब सुणजो, कान लगाए ने सुणजो। तो ई वास्ते रमता राम, रमतीत राम तो सबां रा मायने है। सब घट मेरे साईं यहाँ, खाली घट नहीं कोई। बलिहारी वां घट की जां घट परगट होय। अरे परगट करना जो चाहो तो अरठ विधि लो काम। सांस हूँ सांसा मंथन करो, परगट होय तब श्याम। तो ई वास्ते साधारण सत्ता तो सबां रा मायने है और विशेष सत्ता प्रगटिया बिना ओ जळे कोनी, ई बीज रो नाश नी रेवे। तो साधारण सत्ता रा मायने सभी अपणा मायने, हाँ, राम जी महाराज है, पण जो साधारण सत्ता हूँ विशेष सत्ता, जो सतगुरु जी महाराज भोडल देवे भोडल, काच देवे काच, उणने देखणे वास्ते नैण एड़ा नैण खुल जावे, जैसे आपां भोडल रो कोई काच लेवां काच और सूर्य री तरफ ध्यान करावां, सूर्य री तरफ देखां, उणने लगावां, तो उण मायनो रिफ्लेक्ट निकले, पाछी रोशनी निकले, उण मायने आपणी आंख्यां जळ जावे, देख नी सकां, हैं? तो एक तो विशेष सत्ता, विशेष सत्ता, वा राम जी महाराज री विशेष सत्ता, सतगुरु जी महाराज मिले, तो आपां ने उणरी जानकारी करावे, जानकारी जो जन्म जन्मांतर रा कर्म है, तो वे बळ ने भस्म रह जावे। तो महाराज कईं समझावे है कि रमता राम सकल घट व्यापक, पण परम पद चित दीजो। थानो चेतो कठे लगाईजो? उण परम पद रे मांय लगाईजो, उण सतपद रे मांय लगाईजो। ई वास्ते संसार केवे भई मैं राम राम कर रिया हां, निरंकार साथे सिवरण कर रिया हां। अरे किसा निरंकारी भक्ति कर रिया हो? किसा निरंकारी भक्ति कर रिया हो? निरंकार निराधार अगम में। और निरंकार कठे रियो वो? निराधार, श्वासों अलग, सुरतियों अलग, पांच तत्वों अलग, तीन गुणों अलग, वो कठे रह रियो है? आत्मा रो जो निरंजन निराकार सतपद है, उण मायने रह रियो है। निरंकार निराधार कठे रह रियो है? अगम में। अगम जिणी जानकारी बड़ा बड़ा शास्त्रां में नी बतायोड़ी है, वा संत बतावे। तो तां मिल भेद पिछाणो, उण मायने मिल और थां भी भेद पिछाणजो। ज्योति जगे अगम घर माही, वांसूं परे पिछाणो। ज्योति नाम आत्मा री चेतनता है, आई कठे है, मां पड़ला हूँ बाद में आई कठूं है? आ कर्ता पदूं आई। कठूं आई है? कर्ता पदूं आई। और कर्ता पद री भक्ति आपां करां तो के सुखराम पहल के आयो तो अब के क्यों नी निभाणो पड़ी। तो ई वास्ते मैं तो थाने वो उपदेश बताऊं, जठूं वापिस मां परले उतपत हो के थी, वांसूं डिगे न कोई। अरे कितना ही मां परले रह जाओ, तो उठूं डिगणे नी आवे, वापिस शरीर धारण नी करे, स्थूल सूक्ष्म कारण महाकारण सूं अलग रह जावे। मैं तो थाने उण देश री भाषा बताऊं कि निरंकार निराधार अगम में, तां मिल भेद पिछाणो। ज्योति जगे अगम घर माही, वांसूं परे पिछाणो। अरे आत्मा री चेतनता, आत्मा आई है जठूं शरीर धारण करने, उणने परे पिछाणो, उण परमात्मा री सत्ता ने उणो परे पिछाण करो। ढीला काय भरम मत भूलो। अरे ढीला मत रहो, भरमा में मत पड़ो, भरमा में मत पड़ो। माया चैन दिखावे। अरे माया चैन दिखावे। सतगुरु सुखराम जी महाराज ने कियो, मैं चारभुजा ने दर्शन कराई दूं थने। जण वे कई कियो, देखो कैसा महान पुरुष, कैसा केवली भगत के चारभुजा दर्शाए भावे, सहस भुजा दर्शाए भावे, तो ही मारो मन तो नहीं नहीं रीझे। अरे चारभुजा कई है, सहस हजार भुजा भी धारण करने आ जावे, तो मारो साहिब ऐसो नहीं है, हैं? वो तो अनगढ़ देव है, अनगढ़ देव। वे राम जी महाराज ने कोई घड़िया नहीं है। अनगढ़ देव अमूरत रामा, वनी कोई मूर्ति नहीं है। अनगढ़ देव अमूरत रामा, आ मूरत सबकी कीनी रे। वाकूं तजे भजे नर याकूं, आ भिष्ट बुद्धि कुण दीनी रे। थारी बुद्धि ने भिष्ट कुण दिरी है? तो वही वास्ते अनगढ़िया देवा, कौन करे थारी सेवा? अरे घड़ियोड़ा देवा ने घर घर में पूजे, निति लावे सेवा। अनगढ़िया देवा, कौन करे थारी सेवा? उनी कोई मूर्ति है कई? सच्ची बात बताओ, अठे भजन करने वाला घणा ही बैठा हो, मूर्ति है कई उनी? रूप है कई उनो? हैं? तो देखो, वो परमात्मा तो ऐसो है, अनगढ़ देव है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, थाने अंदर में चैन दिखावण वाला मिल जाला, चारभुजा रा दर्शन करावण वाला मिल जाला, के मारो ध्यान कर, मारी मूर्ति थारा मुंडा आगे आ जाई, हैं? कई तरह रा चैन चमत्कार बतावे। तो ढीला काय भरम मत भूलो, माया चैन दिखावे, याके परे परम पुरुषोत्तम। वो परमात्मा, वो सबां रो मालिक है, एनो परे है, जां लग सुरत न जावे। अरे थाने कोई बतावे, चारभुजा री मूर्ति भी थाने बताई दे अंदर में, किना द्वारा देखो भाई? सुरत द्वारा देखो। केणो देखो? सुरत द्वारा अनुभव करो। अरे महाराज कहे कि जां लग सुरत न जावे, मैं तो वटा री बात बताऊं हूँ, जटे सुरत री भी पहुंच कोनी, सुरत भी नहीं जावे। तो ई वास्ते महाराज केवे है, ढीला मत लीजो, भरमा में मत पड़जो। तो दीसे चैन नैण सूं निरखे, काना वाज सुणीजे। अरे दीसे चैन नैण सूं निरखे, नैण नहीं, अंदर री दृष्टि भी खुल जावे और थां रूप रा दर्शन कर रिया हो तो झूठी बात है। तो काना वाज सुणीजे, जब तक दुनिया भी है थाने, दुनिया कितनी तरह री है, नाद है, अनाद है, झिंग है, सोवंग है, कई तरह री दुनिया है, दुनिया खुले है, पण वे दुनिया भी उन देश में नहीं जावे, उन देश में नहीं जावे। निरखत निरखत गिगन कूं, सबे चैन मिल जाय, यूं हंसा कूं सुखराम के नींद गरासी आय। वा स्थिति बन जावे, वा सच्ची बात समझजो। दूजो है दिखणा रा मायने आवे, अनुभव में आवे, जब तक तो माया रा चैन है, जब तक झूठी बात है। के दीसे चैन नैण सूं निरखे, काना वाज सुणीजे। जब लगे उरे, कई पूरो रेगो? जब लगे उरे, उरे मतलब उली तरफ। जब लगे उरे, परे नहीं फूंका, नांद सुणे मन भींजे। इनी तरह उन शब्द ने सुण सुण मन खुशी रह जावे, तो इन मन ने खुशी में मत राखजो, आगे बढ़जो। संसार मांयने दो तरह रा थारा जन्म रिया है, दो तरह रो जन्म रियो है थारो। संतां रो जन्म दो बड़ा रेवे और मृत्यु भी दो बड़ा रेवे, दो बड़ा जन्म है। एक तो नान षष्ठी, एक बिंद षष्ठी। बिंद षष्ठी माता पिता रा गर्भ आया हां, बिंदु अपनी उत्पत्ति री है। इना री सा बिंदु माता पिता रा संजोग। एक दूसरी षष्ठी है नांद, जिन दिन शब्द प्रगट रियो, उन दिन थानो दूसरो जन्म रियो है, दूसरो जन्म रियो महाराज। ठीक है, संतां लिख्यो है, थारो दूसरो जन्म रियो है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, अनद गुरे सुणे जन माही, ऊंची मूठ लखावे, तब लग देश माय जन बैठा। अरे महाराज के अने दुनिया भी खुल गई थाने, नाद अनाद जिंग सो सोवंग सब ब्रह्म माया कोई, ये तो सब माया और ब्रह्म री दुनिया है। तब लग देश माय जन बैठा, जब तक तो देव लोग बड़ा बड़ा देवता री पुरिया रा मायने बैठा हो था। तो 14 भवन लोक सब चूरे, त्रिगुटी तंबू दीवान हाँ। अरे 14 भवन, हाथ तो नाभि नीचे, हाथ है भृकुटी रे आसपास, इन 14 भवन और तीन लोक खंड पिंड ब्रह्मांड इनो अलग रहीजो। और त्रिगुटी रो तंबू, तंबू कटे लगो? त्रिगुटी रो एरियो कट तक है? त्रिगुटी रो एरियो 12 आंगल तक बतायोड़ो है। महाराज के ध्यान करजो, तंबू गड़ियोड़ो है, तंबू अटे है, पण तंबू अधर है मायने है। कटे देखो तंबू कटे ऊपर है, धरती में अधर है, अटे तो थोबो है बेरू एनो। उण देश में थोबो कोनी। तो ई वास्ते महाराज कहे, 14 भवन लोक सब चूरे, त्रिगुटी तंबू दीवाणा, अनहद गुरे मूठ कुछ नीची, हरिजन ध्यान लुभाणा। इणी तरह अनहद री दुनिया, जो अनलिमिट दुनिया भी खुल जावे, तो महाराज केवे, अनहद गुरे मूठ कुछ नीची, उण मायने हरिजन रो ध्यान ले जावे, पण वा नीची मूठ है, वा ऊंची कोनी, उण परमात्मा रा देश री कोनी, उणा मायने तो कुछ है ही नहीं। जाप मरे, अजप्पा मरे, अनहद भी मर जाय, सुरती समानी शब्द में ताई काल नहीं खाय। उण देश रे मायने मिलजो। तो महाराज फरमावे है, जितनी भी दुनिया रह रही है, जितना भी चैन चमत्कार मिल रिया है, सहस भुजा धन साहिब भी आ जावे, तो महाराज के वो देश तो इणो परे है, यां के परे परम गुरु न्यारा, वो गुरु परदेश, वो इणो न्यारो है। तां गत लखे न कोई, उणी गति ने लखजो, संसार नी लखे, छेतो लखजो। हद में देव मानवी मोसर, हरसाद त्रिगुटी होई। तो ई वास्ते जितना भी मानवी मोसर सब है, अपना अपना अधिकार में रेवे। माया ब्रह्म अपना अधिकार में रेवे और गुरु महाराज देश रो वो अलग है, उणो हिमाड़ो है, बीच में सीमा है, सीमा है, माया ब्रह्म अलग रह जावे, नीचे रह जावे और गुरु परदेश है बिल्कुल अलग रह जावे। तो ई वास्ते महाराज केवे है, जो माया ब्रह्म है, माता पिता रो जब तक देश है, के यां को लोप चले जन कोई, माया ब्रह्म रा देश ने छोड़ और उणो आगे बढ़ जावे, गुरु परदेश री जानकारी रह जावे, आनंद पद री सता रो भान रह जावे, तो यां को लोप चले जन कोई, सतगुरु रूप कहीजे। वो कांई केवीजे? वो गुरु परदेश रो वासी है। माया रहे हद के माही, बेहद वासा लीजे। ई वास्ते माया तो अपना अपना अधिकार में रह जावे, अपना अपना क्षेत्र में रह जावे, और वो परमात्मा रो देश है, वो में था मिलजो। तो महाराज फरमावे है, त्रिगुटी रे आगे 13 लोक है, कठे नव लोक भी बताया। अजर लोक, बजर लोक, महामाया लोक, ज्योति लोक, प्रगति लोक, ईकर लोक, आनंद लोक, शिव ब्रह्म, चिदानंद ब्रह्म, पार ब्रह्म, मेरा कई जगह 13 बताया है, कई जगह नौ बताया है। तो महाराज कांई समझावे है कि नौ स्थान देश है पाही, त्रिगुटी परे बताया, वांकू लोप चले जन पेली। वेने लोपजो, वेनो आगे बढ़जो, हैं? निज पद माय समाया, तो थारो खास निजी पद है, जो परमात्मा रो देश है, वो में मिलजो। ऐसी बात तत्त मैं भाखूं, जो माया ब्रह्म सूं अलग है, माता जी रा देश सूं अलग है। मैं महाराज कह रिया, मैं उण ब्रह्म री बात कह रियो हूँ, भाख रियो हूँ, मैं कह रियो हूँ, हैं? कि ऐसी बात तत्त मैं भाखूं, निज पद नेठ निशाना, जो निजी पद है, थाणो निशानो में लगाईजो। खास निजी पद है, थाणो निशानो में लगाईजो। के सुणजो आन सकल जुग हंसा, एक हरिजन ध्यान लुभाना। एक राम जी महाराज रो जन, वो उणो मायने ध्यान में लुभायमान ले जावे, उणो आनंद लेवे। तो महाराज ने पूछियो, महाराज, मैं आ रीति किण रीति हूँ धारण करूँ? मारा मायने वा सत्ता कीकर प्रगट रेवे, मैं भी उण देश रे मायने जाणी चाहूँ। तो महाराज के भाई, संसार री चाल हूँ मत चालो, संतां री चाल हूँ चालो। के रटियो नाम निरंतर न्यारो। अरे मैं नाम ने न्यारो रटियो, संसार राम राम करे है, मैं भी राम राम करूँ हूँ, पण वेन मायने ने मारा मायने फर्क है। वे वेकरी वाणी द्वारा राम राम करे। कांई करे? राम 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 राम, राम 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 राम। हैं? आ वेकरी वाणी। अरे मैं इने मोड़ दियो, रटियो तो मैं ही राम हूँ। मैं मध्यमा वाणी रटियो, और मध्यमा वाणी आया बिना उसास आवे कोनी, और उसास आया बिना सुरती लगावे तो लगावे कि मैं शब्द प्रगट रेवे कोनी। तो ई वास्ते मैं रटियो हूँ मध्यमा वाणी द्वारा, मध्यमा वाणी कंठा द्वारा। इन बिना रटिया वो शब्द प्रगट नी रेवे। तो पसंती मतलब इकरार कुण करे, कीकर करे? पसंती रो मतलब इकरार करनो, जानकारी करनी। अरे उसास हूँ रटियो ही कोनी तो प्रगट ही कोनी रेवे, हैं? तो ई वास्ते अनुभव करे तो करे किनो। फिर बाद में परा, और महाराज रो ज्ञान तो अपरा, जिण मायने परा भी नहीं पहुंचे। परा के वे दोनों सांसां सिवरण करां, एनी दौड़ कद तक है? और फिर महाराज केवे एनी दौड़ भी उण देश रे मायने ए नहीं जावे, मुख सिवरण पहुंचे नहीं, श्वासा सके न जाय, वा बारी सुखराम के, कहूँ कुण खोले आय। अरे नव तत लिंग शरीर है, ए भी उली बार, हम सारा सब देखिया, बारी खोल किवाड़। अरे भई केवड़ी बारी ने खोल और आगे जस्यो, उण टेम रा नव तत लिंग शरीर भी अलग रहेगा, नीचे रहेगा। मैं करूँ हूँ, कईं है? वो पांच अंतःकरण में आवे है, ये बात मैं करूँ हूँ। तो महाराज कहवे, चित्त चिंतु चिंतन करूँ हूँ, बुद्धि द्वारा निश्चय करूँ हूँ, मैं सिवरण करूँ हूँ, चित्त मन बुद्धि और अहंकार, अहंकार के मैं करूँ, तो इनो बिल्कुल अलग रह जावे है। तो महाराज कहवे है, उण देश रे मायने ना तो मुखारबिंद रो सिवरण जावे और ना नव तत लिंग शरीर जावे, ना तो उण देश रे मायने जावे। तो ई वास्ते महाराज फरमावे है, रटियो नाम निरंतर न्यारो, रोम रोम रस पियो। अरे मैं उण राम ने रटियो, निरंतर अलग रटियो। संसार एक सांसा में रटे, मैं दोनों सांसा रे साथे रटियो, दोनों सांसा रे साथे रटने सुरत लगाई, और सुरत लगाई ने सुरत ने सूं अलग रियो, सुरत लगाई ने भी सुरत निरत सूं बिल्कुल अलग रियो। तो महाराज केवे है, रटियो नाम निरंतर न्यारो, जिनसूं रोम रोम रग रग बोले राम जी, रूम रूम रंकार, सेधा धूनी हो रही, सोई सिवरन सार। मारे वा रीति बन गई, रोम रोम रग रग रे मायने अनुभव रियो। तो रटियो नाम निरंतर न्यारो, रोम रोम रस पिया, हरिया हुआ मेघ गण बूटा। अरे बरसात रेवे नी बरसात, ये हुकोड़ा रेवे नी पौधा, वे भी हरिया रह जावे, घास फूस पैदा रह जावे। तो इणी तरह मैं रटियो, आ झड़ी लगाई, जिण तरह झड़ी लागे बरसात री, उण टाइम में इण तरह मारी भी मैं झड़ी लगाई, तो रोम रोम रग रग रे मायने उणो मने अनुभव रह गयो। के हरिया हुआ मेघ गण बूटा, मुआ मींडका जिया। मरियोड़ा मींडका जिंदा रहेगा। अरे सावरा बरसात रेवे और सुबह आपां देखां हजारों री तादाद में, लाखों री तादाद रे मायने टर टर करण लाग जावे। रेवे कि नहीं रेवे? तो इणी तरह महाराज केवे, इणी तरह थे भी झड़ी लगाईजो, थे भी झड़ी लगाईजो। तो कईं समझावे महाराज, नव से ये नदियां री झड़ी लागेला, जबरदस्त आटा पाटा नदियां आवेला, आटा पाटा नदियां आवेला। मारी भाषा है भाई, आटा पाटा अच्छी नदी आवे पूरा, जो किला ने कचरा ने ढावा रा माथे रेवे, किनारा रा माथे रेवे, वे नहीं बोर ने ले जावे वे। हैं? नदी एड़ी जोरदार आवे नी। इणी तरह थे भी एड़ी नदी एड़ो सिवरण करजो, झड़ी लगाईजो, एड़ी नदी अणाईजो, जको जन्म जन्मांतर रा कर्म कीट लगे है, वे सभी बहने चलिया जावे। तो ई वास्ते 900 नदियां 99 चाली, खलक्या नीर पहाड़ा। 900 नदियां, अरे महाराज केवे, ओ पहाड़, पहाड़ा रा माथे जाय ने खलक जावे पाणी, पाणी केवे नीर, नीर केवे वा सत्ता, वा ब्रह्म री सत्ता। नीर पहले प्राणी रो रंग केड़ो है, है कईं पाणी ब्रह्म रे समान ही है, तो वो कठे जाय ने अनुभव रेवे, पहाड़ा रा माथे शरीर सूं भी अलग आत्मा रो जो निरंजन निराकार पद है, उण मांय जाणकारी रही जावे। खलक्या नीर पहाड़ा, मिलिया रिलिया माल पिया बन सारा। एड़ो माल महाराज के पिया बन सारा, जिनसूं शरीर रग रग रे मायने, रोम रोम रे मायने इणो अनुभव रह गयो। वन सारा लग्या फूल फल झाड़ा, ऊंधो वृक्ष है, ऊंधो वृक्ष है, इणी जड़ां ऊपरे है, ऊपरे जाय और वो फल लागो है। तो ई वास्ते महाराज फरमावे है, अठा री जो वनस्पति है, वो तो चैत्र महीना में फूले। चेत आएगी, चेत आएगी, जब चैत्र महीना में सभी वनस्पति फूल जावे। पण जो राम जी री भक्ति करे, सिवरण करे, वा चैत्र महीना री बाट कोनी जोवे। चैत्र महीना री बाट नी जोवे। आ तो सिवरण करता या रूम रूम रग रग रे मायने, रूम रूम रे मायने 18 बार वनस्पति है, आ भी चेतन हो जावे। के चैत्र महीना री बाट जोवे? तो ई वास्ते बार 18 चेत बिन फूले, महक रया घर नाही। हरिजन हरख भयो मन भारी। उण हरिजन ने राम जी महाराज रा जन है, उणने हरख रेवे, खुशी रेवे। निरख निसो दिन जाय रे, म्हारे तो ऐसी परमात्मा री सत्ता है। निरखे उणने और हर्ष रेवे उणने, खुशी रेवे उणने। के एक अचंभा, एक ऐसा एक अचंभा भारी, अजब ख्याल दिखलाया। एड़ो अचंभो, ऐसो खेल के सात समंद डेढ़ रे सो क्या सिंह बाकरी खाया। सात समंद, सात धातु रो शरीर इणो बिल्कुल अलग रह गयो, सात धातु रो शरीर अलग रह गयो। और ममता आयगी, समता आयगी और अहंकार रूपी सिंह हो, उणने खत्म कर दियो, खत्म कर दियो। अब आज समय इतो ही है, समय इतो ही है, 9:30 बजे तक बापा वाणी जी रो करां, पछे अध घंटो आपां ने लागी। 4-5 दिनां रा मायने म्हारो कोई बोलणा में गलती रहगी रेवे, कोई ने ठेस पहुंची रेवे, तन सूं, मन सूं, वचन सूं, तो मने बालक समझने माफ करजो। और राम राम। आगे सत्संगत है, अबे साईपुरा है, साईपुरा है, सभी लोग।